अस्सलाम वालेकुम दोस्तों, जेको अॼु पंहिंजो टॉपिक आहे उहो आहे चैट जीपीटी जो अकाउंट कीअं क्रिएट कजे। सो सभ खां पहिरियां क्रोम में वेंदा, पंहिंजे मोबाइल में या लैपटॉप में क्रोम में क्लिक करे जीअं ई क्रोम ओपन थी वेंदो तव्हां हिते लिखंदा ओपन चैट जीपीटी ओपन AI इहो ओपन थी वेंदो। जीअं ई ओपन थी वेंदो त हिते तव्हां ॾिसी सघो था त हीउ मुंहिंजो अकाउंट लॉगिन थियल आहे। हिते चैट जीपीटीअ में मुंहिंजो अकाउंट लॉगिन थियल आहे। मां जीअं हिन कमांड ॾींदुसि हीअ उन कमांड खां पोइ मूंखे पंहिंजो जवाबु लिखी ॾींदी। हाणे हिन थो चवां मां मिसाल तौरु राइट 10 मां हिनखे कमांड ॾिनो आहे त राइट 10 synonyms and 10 antonyms of word jobless। हाणे जॉबलेस वर्ड जा 10 सिनोनिम्स वर्ड ऐं 10 एंटोनिमस वर्ड लिखी ॾे। मां हिनखे इहो कमांड ॾिनो आहे। जीअं ई तव्हां एंटर ते क्लिक कंदा त हीअ तव्हांखे स्क्रिप्ट लिखी ॾींदी। हाणे ॾिसो 10 वर्ड असांखे हिन लिखी ॾिना आहिनि जॉबलेस जा सिनोनिमस ऐं 10 एंटोनिमस। हाणे जॉबलेस जी माना आहे बेरोज़गार, जॉबलेस जी माना आहे बेरोज़गार। हाणे हुन में हिन जो जेको सिनोनिमस थींदो अनएम्प्लॉयड वर्क। हाणे इहे असांखे सिनोनिमस लिखी ॾिनई ऐं हुनजे हेठां मां ॾिसंदासूं त एंटोनिमस। हाणे एंटोनिमस जेको जॉबलेस जो एंटोनिमस थींदो एम्प्लॉयमेंट। हाणे जॉबलेस जो एम्प्लॉयड इट मीन्स हिनखे जॉब आहे ऐं वर्किंग कमु करे रहियो आहे कंहिं बि कंपनीअ में या किथे बि कम सां माना लॻल आहे। बिज़ी बि जॉबलेस जो एंटोनिमस आहे ज़िद, माना कम सां लॻल आहे। सो असां जीअं हिन कमांड ॾिनो त हिन असांखे स्क्रिप्ट लिखी ॾिनो। हाणे तव्हांखे असां ॿुधाईंदासीं त हिन में अकाउंट कीअं क्रिएट कजे। सो हीउ मुंहिंजो ऑलरेडी अकाउंट हिन में आहे। हाणे मां सभ खां पहिरियां पंहिंजे अकाउंट खे लॉग आउट कंदुसि। हिनखे लॉग आउट मूं कयो। लॉग आउट करण खां पोइ मां हिते वरी क्रोम में वेंदुसि। चैट जीपीटी या ओपन AI था लिखूं, ओपन AI लिखियोसीं। ओपन AI लिखियोसीं हिते टॉप में हिते शो पियो थिए ओपन AI, हिन ते क्लिक कंदासीं। हाणे जो ओपन AI आहे हिन जे तरफ़ां चैट जीपीटी ठाहियो वियो आहे। पाण गेट स्टार्ट ते क्लिक कंदासीं, इंटरफेस शो पियो थिए। हाणे हिन में थो चए क्रिएट यूअर अकाउंट, पंहिंजो अकाउंट क्रिएट कयो। हाणे अकाउंट क्रिएट करण लाइ हिते पंहिंजी ईमेल ॾींदा। मुंहिंजी ऑलरेडी इहा ईमेल ॾिनल आहे। तव्हां ॾिसो हिते पंहिंजी ईमेल ॾींदा। ईमेल ॾियण खां पोइ कंटिन्यू ते क्लिक कंदा। कंटिन्यू ते क्लिक करण खां पोइ हिते मां पासवर्ड ॾींदा कहिड़ो बि। मिसाल तौरु मूं हिते ॾेई छॾियो आहे पासवर्ड 8 कैरेक्टर्स जो। तव्हां 8 कैरेक्टर्स जो पासवर्ड ॾींदा ऐं पोइ कंटिन्यू ते क्लिक कंदा त तव्हांजो अकाउंट ठही वेंदो। हिते चयो द यूज़र ऑलरेडी एग्ज़िस्ट, इट मीन्स मुंहिंजो ऑलरेडी अकाउंट ठहियलु आहे। सो हिते तव्हां जीअं ई पंहिंजो पासवर्ड हणी ऐं कंटिन्यू ते क्लिक कंदा त तव्हांजो अकाउंट ठही वेंदो। सो मां पंहिंजे अकाउंट खे वरी लॉगिन कंदुसि। हेठां हिन ते क्लिक कंदुसि त मुंहिंजो अकाउंट लॉगिन थी वेंदो ऐं तव्हां ईमेल ॾेई ऐं पासवर्ड हणंदा त तव्हांजो अकाउंट ठही वेंदो। हाणे ओपन AI जे तरफ़ां ई ठहियलु आहे डाली API ऐं चैट जीपीटी। हाणे जो डाली आहे हिन में इमेजिस आर्ट्स फ्रॉम डिस्क्रिप्शन नेचुरल लैंग्वेजिस, हिन में तव्हां इमेजिस वग़ैरह ठाहे सघो था। ऐं जनरेट ओपन AI मॉडल्स फॉर मॉडल्स या बिज़नेस लाइ तव्हां ओपन AI मॉडल्स ठाहे सघो था। पाण चैट जीपीटी तरफ़ हलंदासीं। चैट जीपीटी ते पाण चैट जीपीटी ते क्लिक कंदासीं त असांजे साम्हूं हिकु न्यू इंटरफेस शो थींदो। हाणे इहो नओं इंटरफेस शो थी वियो। ॾिठो त असां हिन में पहिरीं कमांड ॾिनोसीं त हिन असांखे स्क्रिप्ट लिखी ॾिनो ऐं असां लॉग आउट करे ऐं पंहिंजो अकाउंट ठाहियो। हाणे वरी जीअं लॉगिन कईंदासूं त इहो असांजे साम्हूं इंटरफेस आहे। हीउ सॼो चैट जीपीटी इंटरफेस आहे। हीअ जेका पाण चैट जीपीटी यूज़ करियूं पिया उहा आहे चैट जीपीटी 3 ऐं हीअ चैट जीपीटी 4 बि आहे। हीअ वरी पेड आहे। हिन में वरी पाण $20 ॾींदासीं त पाण हिन मां कमु वठी सघूं था। हिते पाण लिखंदासूं
हीअ अव्हां लाइ कहिड़ो बि स्क्रिप्ट लिखंदा हो न, कहिड़ो बि सुवालु पुछंदा हो त हीअ अव्हांखे झटि जवाबु ॾींदी। हाणे सुवालु कहिड़ो पुछूं, मिसाल तौरु वाट इज़ ही इंटर ते क्लिक कंदुसि त हीअ मूंखे स्क्रिप्ट लिखी ॾींदी। तव्हां जेको वाइट ब्लड सेल आहिनि, रेड ब्लड सेल, हाणे हिन हेतिरो स्क्रिप्ट लिखी ॾिनो आहे। हाणे अव्हां चवंदा इहो हेतिरो कीअं पढ़िबो, हिनखे वरी ॿियो कमांड ॾींदा तव्हां लिखो शार्ट। हाणे त जीअं ई वधीक न तव्हां बसि शार्ट लिखंदव त वरी तव्हांखे शार्ट में जवाबु ॾींदी। त एवरेज लाइफ स्पेन ऑफ रेड ब्लड सेल इज़ अप्रोक्सीमेटली 120 डेज़ आर अबाउट 4 months। 120 ॾींहं या वरी 4 मंथ इहा आहे रेड ब्लड जी सेल जी लाइफ। वरी ॿियो सुवालु पुछूंसि था, हीअ हाणे मेडिकल सां रिलेटेड आहे, साइंस सां रिलेटेड आहे, वरी आर्ट्स सां। हाणे हिनखे मां चवंदुसि राइट स्टोरी फॉर मी, त हीअ मूंखे स्टोरी बि लिखी ॾींदी। राइट, हाणे हीअ ॾिसो बिना मुंहिंजे कंहिं आइडिया ॾियण जे मूं रुॻो हिनखे चयो स्टोरी लिखी ॾेखार, त हीअ मूंखे हिन स्टोरी लिखी ॾिनी आहे। तव्हां हिन मां इस्तेमालु करे ऐं सुठी ॼाण हासिलु करे सघो था। हीअ माना हिकिड़ी तव्हां लाइ साइंस जो मेरिकल आहे, टेक्नोलॉजी जो। सो हिन मां फ़ाइदो वठो। तव्हां हिन मां ब्लॉग्स लिखाए सेल बि करे सघो था, जीअं तव्हां अर्निंग करे सघो। कंहिंखे कॉन्टेंट लिखणु न ईंदो आहे, न का ॼाण न हूंदी अथसि, त उनखे तव्हां चवंदा हुआ असीं अव्हां लाइ कॉन्टेंट या ब्लॉग वग़ैरह लिखंदासीं, ऐं असांखे हेतिरा पैसा ॾिजो, त हू अव्हां सां डील कंदो। मां तव्हांखे हेतिरा पैसा ॾींदुसि ऐं तव्हां चैट GPT जे थ्रू बिना कंहिं महिनत जे, बिना कंहिं तकलीफ़ जे हिन खां मां स्क्रिप्ट लिखाराए ऐं हुनखे ॾींदा। त इहो ई सभु कुझु आहे। ईज़ी, हर शयूं तव्हां लाइ आसान पियूं आहिनि। रुॻो शयुनि खे एक्सप्लोर करण जी ज़रूरत आहे ऐं थोरो पाण खे तकलीफ़ ॾियण जी ज़रूरत आहे। सो थैंक यू फॉर वॉचिंग।